अॼोकी विज़िट छा जे हवाले सां हुई तव्हांजी? साईं, हे जीअं त असां शरीफ़ खरोस थाणे ते मौजूदु आहियूं, जेको रुक लूक बंद सां गॾु आहे। पोइ उन हवाले सां असांखे जेको आहे एनालिसिस रिपोर्ट्स जेको आहे मोकिलिणियूं पवनि थियूं हाई रिस्क एरियाज़ मां, त उते छा पोज़ीशन आहे, छा सिचुएशन आहे। पोइ उन हवाले सां असां हिते मौजूदु आहियूं ऐं अॻिते बि मुख़्तलिफ़ जायुनि ते वञण जो इरादो आहे, जाते जाते असांखे एक्सेस मिले थी, छो त लैंड ऑर्डर जी सिचुएशन खे बि मद्देनज़र रखिणो पवे थो। पोइ उन हवाले सां इहो ई आहे त असां हिते पुॼी करे जेकी एरियाज़ आहिनि, जीअं हाणे हिते कम्यूनिटीज़ जेको आहे मुख़्तलिफ़ उन्हनि में रहनि थियूं, पर उन्हनि खे मोबिलाइज़ेशन जी ज़रूरत आहे, उन्हनि खे मोटिवेट करे ॿाहिरि कढण जी ज़रूरत आहे। त ख़ुदा न ख़ास्ता हिन वक़्त ताईं त जेको पाणी जो फ्लो आहे या जेको पोइ ते रेलो अचे थो त उहो अंडर कंट्रोल आहे, पर इन दौरान ई जेकॾहिं को मज़ीद बरसाति पए थी या को क्लाउड बर्स्ट थिए थो त उहो उन में एक्स्ट्रा हिन जी ताक़त में इज़ाफ़ो कंदो। पोइ उन वक़्तु थी थो सघे असां उन्हनि खे, जीअं हाणे हिते असां जंहिं एरिया में आहियूं, हे ख़ैरपुर, सखर ऐं शिकारपुर जो संगम आहे। हितां राइट साइड खां जेको आहे असांखे लाड़काणे जी हुदूद जा ॻोठ नज़र अचनि था, साम्हूं वारे पासे खां सखर जी हुदूद जा ॻोठ आहिनि, हीअ शिकारपुर आहे। त पोइ इन हवाले सां असां इन जेकी कम्यूनिटीज़ विच में आहिनि उन्हनि जे लाइ खोड़ आहियूं त इन्हनि ताईं असां कंहिं न कंहिं तरीक़े सां उहो पैगाम पुॼाए सघूं। पोइ उन हवाले सां असां वटि ॿेड़ियुनि वग़ैरह जो बि फ़ुक़दान आहे ऐं वॉलंटियर्स स्ट्रेंथ असां वटि आहे, असां उन्हनि खे एक्टिवेट कयो आहे ऐं असां मेगाफोन वग़ैरह इहे सभु शयूं त जीअं असां पंहिंजो आवाज़ु उन्हनि ताईं पुॼाए सघूं त डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट जेकी ॿाहिरि पके ते उन्हनि जे लाइ जेकी फैसिलिटेशन सेंटर्स खोलिया आहिनि, कैंपियूं खोलियूं आहिनि, हिन वक़्त ताईं 15 हिननि टिनि तहलकनि जे 15 पॉइंटियूं हुननि सिलेक्ट कयूं आहिनि, जंहिंमें 164 ॻोठ आहिनि ऐं तक़रीबन 7084 जेको आहे उन में ख़ानदान आहिनि, पॉपुलेशन हाउस होल्ड जेकी आहिनि, जेकी मुतवक़ आहिनि त उहे हिन उन्हनि में इफेक्ट थींदा। उन में कुझु हज़ार जेको आहे लाइव स्टॉक बि आहे। त असांजी पहिरीं गवर्नमेंट जे हवाले सां असां बि इहो ई चाहियूं था त पहिरीं प्रायोरिटी इंसानी जान हुजणु खपे ऐं ॿिए नंबर ते जानवर जी लाइव स्टॉक जी जान हुजणु खपे। टे नंबर ते ज़ाहिरी ॻाल्हि आहे, जेकॾहिं सफ़ा शिदत का अहिड़े क़िस्म जी का वधी वञे थी त हुननि जी जेको प्लान आहे, स्ट्रेटजी आहे, उहो जेको आहे गवर्नमेंट जे स्ट्रक्चर खे पुलियूं हुयो उन्हनि खे बचाइण जे हवाले सां आहे। त फ़िलहाल ताईं असां अञा फर्स्ट फेज़ में चऊं था त इंसानी जाननि खे कहिड़े बि तरीक़े खां मोटिवेट करे, छा हिते रवायती माण्हू आहिनि, तइलीम घटि आहे, उन हवाले सां हे कंहिं बि हद ताईं पंहिंजे उन घरनि खे उन्हनि खे छॾण लाइ तयारु कोन्हनि। पोइ इहो ई सिलसिलो आहे, इहा ई ॻाल्हि आहे त असां पंहिंजे तरफ़ खां बि गवर्नमेंट जी का मदद करे सघूं। पंहिंजे प्रोविंशियल हेडक्वार्टर सां बि असां क्लोज़ कोऑर्डिनेशन में आहियूं। असां डिज़ास्टर मैनेजमेंट सेल क़ाइमु करे छॾिया आहिनि। असां एमरजेंसी जी बुनियादनि ते वॉलंटियर्स जूं टीमां मुक़ररु करे छॾियूं आहिनि, जेकी 24/7 राब्ते में आहिनि। त इन ई हवाले सां त असां इन्हनि शयुनि खे डे बाय डे असां मॉनिटर बि कयूं ऐं उहा शइ जेको आहे असां पंहिंजे प्रोविंशियल हेडक्वार्टर सां बि शेयर कयूं त जीअं प्रिकॉशनरी मेयर्स वठण में असांखे का दुश्वारी न थिए, या इमीडिएट हिकदमि जेकॾहिं अहिड़े क़िस्म जो पाणीअ में को इज़ाफ़ो थी वञे थो त उन में असां उन्हनि शयुनि खे कंट्रोल करे सघूं। सरकार जो जेको प्लान जुड़ियल आहे उनखे ई तव्हां फॉलो करे पंहिंजो सिलसिलो छा हेल्प थी उनखे? न, गवर्नमेंट जे हवाले सां त माशाल्लाह उन्हनि जो पंहिंजो हिकिड़ो स्ट्रक्चर आहे, पंहिंजो उन्हनि जो हिकिड़ो रेवेन्यू, ख़ासि करे रेवेन्यू डिपार्टमेंट जा पंहिंजा हिकिड़ा उहे ठहियल आहिनि, तहलके वाइज़ एसीज़, उनखां पोइ मुख़्तियारकार, वरी हेठि तपेदारी सिस्टम, उहो उंड कुठ में उन्हनि जो हिकिड़ो स्ट्रक्चर ठहियल आहे। उहो असांजे हवाले सां इहो आहे त असां वॉलंटियरली बेस ते सेल्फ स्पॉन्सर्ड तरीक़े सां या असांजी हेड ऑफिस जे तरफ़ खां जेकी बि जहिड़े बि क़िस्म जी का उहा अचे थी, उहा हूंदी इंटरनेशनल स्टैंडर्ड मुताबिक़ आहे। पोइ लोकली त गवर्नमेंट पंहिंजे हिसाब सां उहा शइ कंदी आहे, पर किथे किथे जेकॾहिं अहिड़ी का शइ रहिजी वञे थी या छा, त पोइ उनखे असांखे बैकअप ॾियणो हूंदो आहे। असांजो हूअं बि शुरू खां वठी इहो ई मोटिव रहियो आहे, फर्स्ट टू रीच, लास्ट टू लीव, एवरीवेयर फॉर एवरीवन। त असां इन ई सिलसिले में आया आहियूं, इहो ई ह्यूमैनिटेरियन बुनियादनि ते असां इहा शइ ॾिसी रहिया आहियूं, हाई रिस्क एरियाज़ में पाण वञी करे
त इन्हनि शयुनि खे मॉनिटर कयूं ऐं इहा शइ शेयर कयूं। पोइ अॻिते जेकी बि असांखे पंहिंजे प्रोविंशियल हेडक्वार्टर्स जे तरफ़ खां हिदायतूं ईंदियूं त असां इनशाला पंहिंजे हुन सॼो जेको बि अवेलेबल असांजी स्ट्रेंथ आहे, स्ट्रक्चर आहे, असां उन्हनि खे यूटिलाइज़ कंदासीं, उनखे इस्तेमालु कंदासीं। हाणे कहिड़ा कहिड़ा इलाइक़ा जो तव्हां विज़िट कया? फ़िलहाल त असांजो हाई रिस्क एरिया जेकी दरिया ऐं बंदनि जे हवाले सां आहे, जेको जिते असांखे एक्सेस मिली आहे, उहो हिन वक़्तु असां हिते जेको आहे शरीफ़ खरोस ते वेठा आहियूं, जिते 2 डिस्ट्रिक्ट्स जो संगम आहे ऐं रुक लूप बंदि कबो आहे। अॻिते हली करे असांजो इरादो आहे त असां कोट शाहू ऐं गढ़ी तेरे जे पासे ॾे या हेॾो पोयों पंहिंजो जेको दरिया असांजे गढ़िया सीम हल्के खां गुज़रे थो, त असां पूरी कोशिशि कंदासीं त लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन खे मद्देनज़र रखंदे जेसिताईं असांखे एक्सेस मिलंदी, असां पंहिंजे जेको आहे उन्हनि इलाइक़नि जा जेकी फोकल पर्सन्स आहिनि, असां उन्हनि जे रिलेशन खे बि यूटिलाइज़ कंदासीं, उन्हनि खां बि अप्रोच कंदासीं त जीअं असांजी वॉलंटियर्स जी बि सेफ्टी मुतासिर न थिए, बरक़रार रहे। त असांजो इरादो इहो ई आहे, जातो असांजे हिन ज़िले खे दरिया टच करे गुज़रे थो वञे थो, त असां उतां जी जेको हाई रिस्क एरियाज़ खे विज़िट कयूं।